जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो। तो फिर मैं आज व्लॉग के शुरुआत करत हूँ। और आज हरे 4 तारीख, तो 4 तारीख हरे संगवारी हो। तो 6 तारीख को ना हिरमी में आनंद मेला हेवय, तो हमन ह जाबो आनंद मेला पहली बार। तो संगवारी हो, मैं ह जिंदगी में पहली बार आनंद मेला जाहूँ। कॉलेज वगैरह में होवय, लेकिन का होवय, एक दिन के छुट्टी मिले रहय, तो फिर का जावे, ऐसे है कि हमन आराम कर लेवत रहे, नहीं जात रहे हैं। तो फिर अभी हिरमी में है संगवारी हो 6 तारीख के, तो हमन ह वहाँ जाबो। तो फिर आप मन ला अच्छा अच्छा व्लॉग देखे ले मिली वहाँ के। तो चलो संगवारी हो, मैं चाय पी लेत हूँ और आप मन ह व्लॉग में बने रहो। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर लो और वीडियो ला लाइक करो। जा रही है जय भगवान करने, जय भगवान। ओ सही में चाची गिस हे। ओ दे। हाँ। जय भगवान कर दे सिया। ये दादा, यहीं से दूर से कर दो। हाँ, वेरी गुड। ये चला, अब आ जा। हाँ, हाँ, दिया जल रहा है, दिया, दिया। हाँ, बस, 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 बस। हाँ, हाँ, बस, रख दो उसको, रख दो, रख दो। माचिस जल गया ना? हाँ, बस, बस। कहाँ गए पता नहीं है। आजा सिया, आजा, टिक्की। आजा। आ बेटी, नहीं छुआ बेटी। आजा। नहीं कहा। तो संगवारी हो, आज बहुत दिन बाद आप मन से रेसिपी साझा करत हूँ, ऐसे लागत हे। तो मैं यहाँ आज बनाहूँ पालक आलू के सब्जी। तो देखथन कैसे बनावत हूँ तेला। तो ये जगह हे आलू संगवारी हो, ये जगह फट गए हे। और छील के बनाहूँ एला पालक ए दे, और ओकर बाद टमाटर निकाल के रख चुके हूँ। बहुत ज़्यादा ठंडा रहिथे इसी के। और मैं ह शाम कर अभी चाय नहीं पियत हूँ, मैं ह ना दिया जला के बाद चाय पीथव संगवारी हो, काबर कि ना मैं ह शाम कर वीडियो वीडियो बनाथव ना, तेकर सेती चाय नहीं पियत हूँ। मतलब कि ओकर से कोई ये मतलब नहीं है, तब भी से मैं छत में दिखावा तो मैं चाय नहीं पियो उतना टाइम। तहान दिया जला लाथव ना नीचे, तब मैं चाय बना के पीथव, मोला अच्छा भी लगथे। और ना जैसे कि मैं अगर शाम का चाय पी रहिथव ना, तहान मोला अउ चाय पिए के मन लगथे, ओकर ले अच्छा एक घाव चाय पीना चाहिए, ज़्यादा नहीं पीना चाहिए। तेकर से मैं थोड़न बाद में चाय पीथव संगवारी हो। तो चलो बना लेता हूँ। और पति देव गे काम में, अपन काम में गे हेवय, तो वो आही 9 बजे संगवारी हो। अभी लेट से आथे, मतलब जाथे वो ह 3-4 बजे चल देथे, ओकर बाद आथे वो ह 9 बजे रात कन। तो चलो संगवारी हो, मिलते हैं बाद में, तब तक के लिए व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, कढ़ाई ला ए दे चढ़ा चुके हव और आलू कट चुके हे, देख सकत हव। अब मैं ह एमा डालहूँ जीरा, ओकर बाद डालहूँ आलू। और संगवारी हो, सुबह कन मैं ह देख सकत हव नवलगोल के सब्जी बनाए रहे हव, जो थोड़ा से बचे हेवय। और तो मैं ह आलू पालक ला बनावत हव संगवारी हो। अब्बड़ मतलब कि एक साल हो गए तैसे लागथे, वो साल बनाए रहे हव, ओकर बाद अभी बनावत हव। तो फिर चलो बना लेते हैं संगवारी हो जल्दी से। तो संगवारी हो, एमा डाल देथव जीरा। अब फट से आलू ला डाल दो। तो संगवारी हो, यहाँ दे कचरा हे, एला फेंक देथव। तो संगवारी हो, अब मैं ह डाल देथव प्याज ला। जावन देवो संगवारी हो, अउ एला पालक ला मैं काट लेथव छोटे छोटे। तो संगवारी हो, देख सकत हो, आलू भुंजा चुके हेबे। तो अब एमा डाल देथव मैं पालक ला निचो निचो के। तो देख सकत हो संगवारी हो, मस्त भुंजावत हेबे। अब गैस के आंच ला कम कर देबो संगवारी हो एदे, अउ एला थोड़ा से पकन देबो। तब तक के लिए हमन ह टमाटर ला काट लेथन। तो संगवारी हो, सब्जी बन के रेडी हो चुके हे। आप मन ला दिखावत हों, इतना सुंदर बने हे, एकदम टेस्टी बने हेबे। तो देख सकत हो संगवारी, कितना अच्छा सब्जी बने हेबे, मोला तो एकदम अच्छा लागत हे, चपचपा। ठीक है, तो संगवारी हो, आप मन ला कैसे लागत हे, कमेंट करके जरूर से बताओ। अउ पालक आलू ला आप मन कौन से तरीका से बनाथव, यहू ला बताओ, ताकि मैं ह दूसरा टाइम आप मन के तरीका से बना पाहूँ। तो आप मन जरूर से बताओ संगवारी हो कमेंट करके। तो संगवारी हो, जब मैं हा किचन टूर के वीडियो बना रहे हों, तो बहुत सारा कमेंट आ रहिस कि विनेगर से पतली कैसे होथे, कैसे होथे करके। तो फिर मैं बोले रहे हों कि अलग से वीडियो बना के मैं हा बताहूँ ऐसे करके। तो संगवारी हो, ये हरे विनेगर। अउ अगर आप मन हा जानना चाहत हो कि मोर एक महीना में 8 से 10 किलो वजन कैसे कम होए रहिस हे, तेला अगर आप मन जानना चाहत हो, तो आप मन कमेंट करो। 10 ठो कमेंट आही, त मैं ओकर बर वीडियो बनाहूँ संगवारी हो। तो फिर मैं बता देत हूँ कि हमन मन के जेन वजन रहिथे ना, ओमा कम करे में विनेगर हा, एप्पल साइडर विनेगर हा का काम करथे संगवारी हो। तो मैं हा बतावत हूँ संगवारी हो, ये है ना वजन घटाए में काम करथे। ऐसे नहीं है कि एला पीबो तहान हमन ह पतली हो जाबो, ऐसे वाली बात नहीं संगवारी हो। आप मन ला खाना पीना में भी थोड़ा से कंट्रोल करे लगही, तभे हो पाही आप मन के वजन कम, जेन ह करना चाहथे तेन ह। तो संगवारी हो, ये बस ना सहायता करथे कम करे बर, एकदम पूरा कम करके नहीं देवय ये ह वजन। तो का होथे संगवारी हो, जब हमन खाना खाथन ना, तो वो ह अच्छा से पच नहीं पावय। तो ये है ना एकदम अच्छा से पचाए के काम करथे, अउ ओला, अउ जेन भी थोड़ा बहुत एती तेती फैट रहिथे ना, ऑयलीपन ह, तेन मन ला वो ह निकालथे संगवारी हो। तो ये काम करथे। अउ जेन हमर मन के फैट बनथे, तेन ह पूरा तेल वेल, मैदा वैदा दुनिया भर से ते ही बनथे। तो ये वो चीज़ मन ला निकाले के काम करथे। मतलब कि अगर आप मन ह सुबह खाली पेट में एला पीहू, जरूरी नहीं गरम पानी में पीना, आप मन ह नॉर्मल पानी में भी पी सकथव। तो संगवारी हो, खाली पेट में ना एक गिलास में एक ढक्कन डालना है अउ पीना हेवय। अउ ओकर बाद संगवारी हो, आप मन ह जैसे सुबह के नाश्ता करथव वैसने करना है, लेकिन जतना करथव ओकर से कम करना है। ओकर बाद दोपहर के खाना खाहू ना, तो ओला भी जतना खाथव ओकर से कम खाना है। ओकर बाद आधा घंटा बाद फिर से एक गिलास पानी में एक ढक्कन एला डाल के पीना है। ओकर बाद रात को 7 बजे खाना खाना है, तो फिर ओला भी कम खाना है। ओकर बाद जब आप मन सोहू ना, ततना टाइम एक गिलास पानी में फिर से एक चम्मच या फिर एक ढक्कन डाल के एला पीना है। तो संगवारी हो, अगर आप मन ह ना अउ अच्छा तरीका से डिटेल से जानना चाहत हो वजन कैसे कम करना है तेकर बारे में, काबर कि मोर खुद वजन कम होए हेवय, तो मैं आप मन ला अच्छा तरह से बता सकथव संगवारी हो। अउ मैं ह ना खुद ज्वाइन करे रहे हव एक ठो ग्रुप ला, तो वही में सब सिखाए हेवय मोला। अगर आप मन ह बोलहू तो ओकरो नंबर दे दूहूँ, आप मन ह ओकरो जरिए से कर सकथव, अपन मोटापा कम कर सकथव संगवारी हो। तो आप मन ह एला कोई भी पी सकथव संगवारी हो, अउ एकर थोड़ा से फायदा बता देथव। तो संगवारी हो, जेन विनेगर के बारे में बताए हव, तेन ह आप मन ला कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू, अउ ना मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, वीडियो ला लाइक करो, वीडियो ला शेयर करो संगवारी हो, मोला सपोर्ट करो, थोड़ा से 10,000 सब्सक्राइबर जल्दी करना है। तो चलो संगवारी हो, जगह समाप्त करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।